शांति। हाणे असां बाबा खे याद था करो, खुद के आत्मा समझी करे परमात्मा की याद करो। मन में कोई भी ॻाल्हि जो बाबा खे ॿुधाए छॾो। ओम शांति। अॼु मिठा मिठा शिव बाबा ब्रह्मा के तन द्वारा चवनि था, मीठे मीठे ॿार बाबा चवनि था कि हाणे जीवन में सदा असांखे सभिनि जे लाइ सुठो सोचता रहंदासीं न, त उहा सुठे सोच जी किरनी जीअं पाणी में पत्थर फिटी करो त लहरियूं ईंदियूं आहिनि, असांजी सुठी सोच हीअं लहरनि जीअं चारों ओर फैलदी आहे। इन करे जेतिरो थी सघे न असां खुद जे लाइ ऐं सॼो ॾींहुं सभिनि जे लाइ सुठो सोचता रहंदासीं न, त इहा सच्ची तपस्या आहे। माण्हू अॼुकल्ह व्रत थो रखे, अलॻि अलॻि रीति सां माण्हू दुनिया में माण्हू तप थो करे, लेकिन सच्ची तपस्या इहा आहे कि असांजे मन में कॾहिं कंहिंजे लाइ कुझु उल्टो सुल्टो वीचार अचे न, कॾहिं जीवन में कंहिंजे लाइ बि न। त इहा सच्ची सच्ची तपस्या कंदा रहो कि सभी सुठा आहिनि, सभी शांत आहिनि, सभी सुखी आहिनि। कंहिंजो बि कहिड़ी बि ॻाल्हि ॿुधो था, ॾिसो था, त हुननि जे लाइ सुठो सोचणु शुरू करे छॾो। त इहा तपस्या असांखे करणी आहे। ॿियो बाबा चए थो कि हाणे उल्टियूं सभु ॻाल्हियूं छॾे, जेकी बि असांजी बुद्धि में उल्टियूं उल्टियूं ॻाल्हियूं आहिनि, उल्टियूं उल्टियूं मतियूं आहिनि, त इहे सभु उल्टी मतियूं छॾे करे, उल्टियूं ॻाल्हियूं छॾे करे सुठी ॻाल्हियूं जो बाबा असांखे सिखाए थो। बाबा चए थो न, असां कंहिंजे लाइ कुझु ॾिसंदा आहियूं, कंहिंजी कोई बुराई, त उहो मन में उन लाइ सोचता आहियूं फलाणो अहिड़ो आहे, ईअं ईअं। त अॼु इहा उल्टी ॻाल्हि सिखाए थो बाबा, ये उल्टी ॻाल्हि न सोचो। जो चीज आई ख़राब, त हुनखे ख़राब खे ख़राब सोचे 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 ॿियो ख़राब न करो। भई ख़राब त आहे, लेकिन असांखे हिनखे सुठो कीअं करणो। सम्झो ॾाढी कीमती चीज हुजे, लेकिन उहा ख़राब थियण तव्हांखे लॻे थो इहे ख़राब थिए थी, तव्हां हुनखे बचाए सघंदा आहियो, त कोशिशि करे जेतिरो बचाईंदव न, कि हुनखे ख़राब थी थिए, ख़राब थी थिए, ख़राब थी थिए, ख़राब थी वेंदी, ख़राब थी वेंदी, चई करे आख़िर ख़राब करे फिटी करे छॾो। समझदार के कि भई पहिरों ई अटेंशन रखंदो, हा भई चीज ख़राब थियण वारी आहे या थिए थी, अञा शुरू थियो आहे, त पहिरियों हिनखे बचाईंदो, हुनखे ठीकु रीति सुठी रीति रखंदो। त ईअं ई असां चईंदा आहियूं भई कंहिंमें इहा ॻाल्हि कोई ॾिठी, कंहिंजे जीवन जी कोई ॻाल्हि ईअं ॿुधी, फलाणो ख़राब आहे, फलाणो दुखी आहे, फलाणो ख़राब आहे, फलाणो दुखी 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 ख़राब ख़राब चई चई करे असां हुनखे दिन से दिन छा था करो, ख़राब था कंदा। छोकी अगरि हुन आत्मा में शक्ति न हूंदी त असांजे ख़राब चइण सां उहा आत्मा ख़राब थींदी वेंदी। हिकु थींदो आहे कि साम्हूं वारी आत्मा में शक्ति हुजे, जो असांजे चइण जे बावजूद, असांजे उल्टो सुल्टो सोचण जे बावजूद, असांजे उल्टो सुल्टो करण जे बावजूद हुन में शक्ति हूंदी आहे कि उहो तव्हांजी ॻाल्हियुनि जो प्रभाव हुन ते न पए। त उहा शक्ति अगरि धारण हूंदी त असां कंहिंजी कोई बि असांजी ग्लानी कंदो या ईअं चईंदो ईअं ईअं, त असां ज्यादा न थींदा वेंदासीं। तंहिंजे करे बाबा चए थो ईअं न, पंहिंजे आस पास असां हिकु लाइट जो औरो, जॾहिं असां रोज़ रोज़ सोचंदासीं न, मां शांत आत्मा आहियां, मां सुखी आत्मा आहियां, मां शक्तिशाली आत्मा आहियां, त असांजे आस पास न हिकु लाइट जनरेट थी, लाइट ईंदी, जंहिंजे कारण सां अशांति जे वायुमंडल में बि असां हुन लाइट शांति जे औरे जे अंदरि सदा शांत रहंदा आहियूं, सुखी रहंदा आहियूं, शुद्ध रहंदा आहियूं, पवित्र रहंदा आहियूं। त हाणे ईअं करो। ॿियो बाबा चए थो ॾिसो, दुनिया में कई प्रकार जी हलचल ईंदी आहे न, त माण्हू जी स्थिति डगमगाइजी वेंदी आहे। असांजे जीवन में हलचल अचे थी, असांजी आत्मिक स्थिति
जी स्थिति डगमग न थिए हुनजे लाइ असांखे सदा तयार थी करे रहणो। जे माण्हू काॾे वेंदो आहे तयार थी करे वेंदो न, ईअं ई बाबा चए थो असांजी आत्मिक स्थिति डगमग न थिए। जीवन में कोई कॾहिं बि कहिड़ी ॻाल्हि बि अची थी वञे, माण्हू खे कॾहिं कोई ॻाल्हि अचानक अची थी वञे त घबराइजो थो वञे, दुख परेशानी हाय हल्ला चिल्लाइण इहे सभु थींदो आहे न, त या पोइ हिक ॿिए खे उल्टो सुल्टो चवण लॻी वेंदा, या क्रोध करण लॻी वेंदा, या टेंशन में अची वेंदा। त इहे सभु ॻाल्हियूं त भई कलयुग जी दुनिया में नई थोड़ी आहिनि, या ईअं थोड़ी की असां सां कुझु न थी सघंदो। असां बि त इन ई दुनिया में रहूं था न, असांजे जीवन में बि असां सुठा बुरा कर्म करूं ई था, ईअं थोड़ी असां सुठा ई कर्म करूं था। असां बि कंहिंजे लाइ बुरो सोचूं था, अञा ताईं सोच असांजी थी वई आहे भई सदा ई असां सभिनि जे लाइ सुठो सोचूं, सदा ई सुठो ॻाल्हायूं, सुठो करूं। जंहिं ॾींहुं असांजी स्थिति थी वेंदी उन ॾींहुं असां सां गॾु असांजो कोई ॿियो अॻियां जो विक्रम न थींदो। भई चलो हाणे असां नथा करूं बाबा जो ठहण खां पोइ, लेकिन पिछले जन्मनि जो काॾे वञे, पिछले जन्मनि जो जेका पाप करे आया आहियूं या हिन जन्म में बि पहिरियों जेका असां पाप कया आहिनि हुनजो भुगतान त भुगतणो पवंदो न। त कलयुग जी दुनिया में माण्हू हाणे कामी क्रोधी लोभी मोही अहंकार हाणे अगरि हिकदमि भगत ठही वञे, भगवान जी भक्ति करे, जप तप करे, सुठा कर्म करे, लेकिन हुन खां पहिरियों हुनजे पहिरें जन्मनि जा पाप काॾे वञनि, हुनजो बोझ त चढ़ल आहे न। भई तव्हां पहिरियों ॾाढो सारो कर्जो वरितो, लेकिन हाणे तव्हांजो धंधो ॾाढो सुठो थो हले, तव्हांजी कमाई थी थिए, लेकिन कमाई जेकी करो था त पिछले जेको समय जो कर्जो त चुकतो करणो पवंदो न पैसनि जो। हाणे तव्हां कंहिंखां कर्जो नथा वठो, हाणे तव्हां ख़ुदि कमायो ख़ुदि खायो था, लेकिन पहिरियों जो कर्जो जो चढ़ल आहे उहो त चुकतो करणो पवंदो न पैसनि जो, सीजन जो। ईअं आत्मा जे मथां बोझ त 63 जन्मनि जो चढ़ल आहे। अगरि हिन जन्म में बि माण्हू अधु जीवन त विकार बुराइनि जी वश थी करे जीए, लेकिन हाणे थोरे समय खां उहो ॾाढो सुठो थो थी वञे, त हिकदमि सां माण्हू खे कोई दुख परेशानी अची थी वञे त माण्हू चई त ॾाढो सुठो आहे, हिन सां गॾु दुख कीअं थी। बाबा चए तूं पहिरें पिछले जन्म हिन जन्म में बि पहिरियों जा पाप जा बोझा त आहिनि, त उहो पाप जा बोझा त असांखे हिसाब किताब त चुकतो करणो ई आहे कलयुग जी दुनिया में। ऐं ये कलयुग जी दुनिया जो अंत थो हले, हिते त असांखे सभिनि खे पंहिंजो पंहिंजो हिसाब किताब आहे, त सभिनि जे नंढे खां वॾे, नंढे ॿार जन्मे थो ऐं बुढ़ापे ताईं माण्हुनि खे कोई न कोई दुख परेशानी आहे ई सही। ॿारनि खे माण्हू पैदा करे कचरे में था फिटी करनि, कोई पैदा करे ॿारनि खे मारे था छॾनि, हुननि जो कर्म भोग। कोई माण्हू शौक़ सां चए थो असां ॿार पैदा करूं, ॿार थिए पोइ हुननि खे पाले नथा सघनि त हुननि खे मारनि था, डांटनि था, अपशब्द चवनि था। हाणे माण्हू त चवंदा न हिन मासूम जो छा कसूर, हिन ॿार खे एॾो मारनि था डांटनि था, लेकिन हुनजो पिछले जन्म जो कर्जो चढ़ल आहे त कीअं चुकतो करे। माउ पीउ सां या संबंधियुनि सां कर्जो चढ़ल आहे तॾहिं त उहो ॿार ठही करे हुननि जे घर आयो आहे न। आत्मा ॾिसण जो अभ्यास अगरि असांखे थी वेंदो न त असां कंहिंजे बि इन ॻाल्हियुनि खे ॾिसी करे न दुखी न थींदासीं कि ॾिस केॾो ॿार खे मारे थी, ॾिस केॾो पंहिंजे माउ पीउ खे माण्हू तंग था करनि, पंहिंजे ससु ससुर खे तंग था करनि। दया ईंदी आहे न, रहम ईंदो आहे माण्हुनि खे, ॿियनि जो दुख ॾिसी दुखी थींदा आहिनि, ॾिस केॾो हुनखे तंग थी करे। पिछले जन्म में उहो बि तंग करे आई हूंदी, हिन जे बदिले त ईअं सोचो इन्हनि जो बि हिसाब किताब आहे उहो जल्दी जल्दी चुकतो थी वञे। दुख बुराई जो दुखनि जो जेको बि हिसाब किताब आहे न, ये हिननि सभिनि आत्माउनि जो जल्दी जल्दी चुकती थी वञे। सभी आत्माऊं हाणे सुठो सुठो हिक ॿिए सां पाठ हुजनि।
सुख जो हिसाब किताब, सुख जो पाठ वॼाइणा। हाणे मन में न सदा सभिनि जे लाइ इहो संकल्प कंदा करो, कोई अगर ॿ माण्हू लड़न भी था, झगड़न भी था, तो ये न सोचो वीचारी सां हुन ईअं थी करे, न हिन ॿिन्हिनि जो जो भी दुख जो या अहिड़ो बुरो हिसाब किताब आहे न, सभु चुकतो थो थी वञे ऐं हिननि जो सुठो जीवन शुरू थो थी वञे। मतिलबु जंहिंमें जीवन में मिली जुली करे रहनि। त बाबू खे तो ॾिसो, ईअं अगर पंहिंजे विचार सां ठाहे छॾंदासीं, ईअं अगर सम्झ अगर बुद्धि में धारण करे हलंदा हिन कलयुगी दुनिया में, त तव्हांखे कॾहिं कंहिंजो दुख ॾिसी करे, परेशानी थी ॾिसी करे तव्हांखे दुख ईंदो ई न। तव्हांखे ॿिन्हिनि जे मथां रहम ईंदो, हिक जे मथां न। भले मां ॿार खे मारदी रहे न, माण्हुनि खे त ॿार जे मथां दया ईंदो, लेकिन उहो मां ॾिसो उनजे मथां बि त दया अचणी खपे न। हेॾो शौक़ सां मां ठही आहे, ॿार सां उहो संबंध नथी निभाए सघी, छोकी ॿिन्हिनि जो कर्जो आहे। उहा आत्मा हुन सां हिसाब किताब चुकतो करण आई आहे, छोकी हुन पिछले जन्म में हुनजो माउ पीउ वॾो ठही करे हुनखे मारियो अथई, त हिन जन्म में उहो नंढो थियो आहे त मां ॿार खे मारे थी। त मां ॿार न ॾिसो हुन जॻह ॾिसो, इहो आत्माउनि जो हिसाब किताब थो थिए, चुकतो थो थिए। जीअं उहा आत्मा हुनखे मारे थी न, त तव्हां इहो सोचो बाबा चए थो ईअं ई इहा आत्मा बि न हिनखे मारे आई आहे, त असांखे दुख थींदो भई हिसाब किताब चुकतो था करनि। सभु इहो ई परमात्मा जी आत्मा हुन ॿिन्हिनि आत्माउनि खे शक्ति ॾियूं, हुननि जे हिसाब किताब जल्दी जल्दी पूरो थी वञे, हुनखे शक्ति ॾियो। परमात्मा जी आत्मा हुनजो विक्रम विनाश थी वञे ॿिन्हिनि जा हिसाब किताब। तो ॾिसो ये परमात्मा जो ज्ञान अगर असां जीवन में धारण करे हलंदासीं न, उहो समय समय ते यादि करे कंहिंजी बि दुख परेशानी खे ॾिसी करे जॾहिं असां हिन ज्ञान खे कम में लाईंदासीं, मन में वीचार कंदासीं, त असां हिन दुनिया में रहंदे हुए दुख अशांति खां मुक्त सदा अतीन्द्रिय सुख शांति ऐं ख़ुशियुनि में रहंदासीं। दिखाईंदो न विष्णु शेष नैया ते वेही करे आराम सां अलाए काथे छा छा ॾिसे थो, हिकु मुस्कुराईंदो वो चेहरो। ये वही तो दुनिया है, ये नागन जी विकार बुराइनि जी दुनिया में असां सभु परमात्मा जी याद में रही करे ये ड्रामो ॾिसंदासीं न, हर हिकु आत्मा जो पाठ, त असां बि ईअं ई असांजो पोष हूंदो। जीअं त विष्णु खे विश्व सागर में हुन शेष नैया नाग ते वेठो आहे, त असां बि त ॾिसो न नागन जहिड़ी दुनिया शुरू थी, सभु विकारी बुराई वारा माण्हू आहिनि, नाग जहिड़ा माण्हू आहिनि हिन दुनिया में। अगर असां परमात्मा जी याद में उहो जीअं ज्ञान ॾे थो, उहो जीअं दृष्टि ॾे थो, उहो जीअं सम्झ ॾे थो, हुन सम्झ सां अगर हिन दुनिया खे ॾिसंदो न, त तव्हां अतीन्द्रिय सुख में परमात्मा सां गॾु झूलंदा रहंदा। छोकी सभी आत्मा हिक ॿिए सां हिसाब किताब चुकतो थी करनि। त बाबा चए थो कि हाणे हिन रीति दुनिया खे ॾिसो त तव्हांखे ॾाढो मज़ो ईंदो, तव्हांखे कॾहिं न लॻंदो ये केॾो बुरो थो थिए, तव्हांखे सदा लॻंदो केॾो सुठो थो थिए न, छोकी सभिनि जो हिसाब किताब चुकतो थो थिए। त हिसाब किताब चुकतो थी वेंदो, कर्ज़ो उतरंदो त ख़ुशी थींदी आहे न। जेको माण्हू कर्ज़ो हुनजो उतरे थो ऐं उहो ख़ुशि न थिए त फ़ाइदो छा। हिन समय सभी आत्माएं न हिक ॿिए सां कर्ज़ो लाइनि थियूं, त जॾहिं कर्ज़ो लाहींदो वेंदो न त माण्हू हल्को थींदो वेंदो, बोझ हल्को थींदो वेंदो। ईअं ई असां बि आत्माऊं हिक ॿिए सां पंहिंजो जो बि हिसाब किताब आहे, कर्ज़ो आहे, उहो चुकतो था करूं। पोइ चुकतो कंदे कंदे असां आत्माऊं मुक्त थी वेंदासीं। भई जंहिंसां जो हिसाब किताब हूंदो मुक्त थी वेंदासीं, आराम आत्मा त पंहिंजो जीवन जींदी। ॾिसो ॿारनि खे माण्हू या कंहिंखे बि माण्हू मारे थो, डांटे थो, आखिर त हुनजो हिसाब किताब चुकतो थी वेंदो। जॾहिं बि तव्हांखे कोई थिए ऐं आत्मा परमात्मा खे ॾाढो यादि कंदी हुजे, भॻवान खे, त हुनजो जीअं ई कर्ज़ो चुकतो थी वेंदो न, हुन ॾींहुं उहा आत्मा एॾी ख़ुशि थी वेंदी, ख़ुशि रहंदी,
तव्हांखे लॻंदो हिनखे केॾो दुख थियो, हिनखे केॾो मारे, केॾो डांटे, पर इहे त खिले थी। थींदो आहे न भई कोई कोई माण्हू जीवन में, कोई माण्हू खे केॾो मारंदो आहे, डांटदो आहे, लेकिन जेके माण्हू डांटदा ऐं मारदा आहिनि, अगरि उहो भॻवान जी यादि में हूंदो न त उनखे कोई असर न थींदो अथव। वो ॿियो ई हुन आत्मा जो कर्ज़ो चुक्तो थींदो वेंदो त ॾाढी ख़ुशि थींदी रहंदी आहे। पोइ माण्हू खे लॻंदो ॾिस हिनखे केॾो मारे थी, लेकिन हुन आत्मा त फ्री थींदी वेंदी, बंधन मुक्त, कर्ज़ो मुक्त, सदा ख़ुशि उड़ती कला वारी। हिन रीति असांखे सभिनि जो पार्ट ॾिसणो खपे। बाबा चए थो हिन सृष्टि ते रहंदे हुए कंहिं बि देहदारी खे न ॾिसो, कंहिं बि देह खे न ॾिसे, हुन शरीर में जो आत्मा आहे न हुनखे ॾिसो। भई आत्मा सम्झो पंहिंजो शरीर बीमार भी आहे त ईअं न ॾिसो इहो फलानी बीमार आहे, इहो फलानो बीमार आहे, दुख थींदो आहे न भई कंहिंजे बीमारी सां, लेकिन उहा आत्मा पंहिंजी हुन बीमारी सां पंहिंजी आत्मा खे जो बि हुनजो हिसाब किताब आहे जंहिंसां बि चुक्तो थी करे। शरीर जी बीमारी सां आत्मा शुद्ध थी वेंदी, आत्मा जो जेको बि कर्ज़ो आहे लैंड जंहिंसां बि हिक ॿिए सां, त उहो हुन सां चुक्तो थो थिए, त आत्मा त बंधननि खां हिसाब किताब सां मुक्त थी थींदी वञे न। माण्हू भले ॿाहिरां खां ॾिसनि ॾिस केॾो बीमार आहे, ईअं थियो हूअं थियो, लेकिन आत्मा त ॾाढी हल्की थींदी वेंदी आहे, ॾाढी शांत थींदी वेंदी आहे, ॾाढी फ्री थींदी वेंदी आहे बंधननि खां। बाबा चए थो हर हिकु दुख जे पुठियां, हर हिकु परेशानी जो दुनिया में अचे थी, दुख अचे थो, कोई बि ॻाल्हि अचे थी न, हुनजे पुठियां ॾाढो कल्याण, सुठी ॻाल्हि छुपल हूंदी आहे। माण्हुनि खे लॻंदो आहे हिननि सां केॾो बुरो थियो, ॾिस एॾी ॻाल्हि थी वई, लेकिन बाबा चए थो पहाड़ जहिड़ो दुख बि अची वञे न त उहो बि हुनजे पुठियां बि ॾाढो वॾो फ़ाइदो आहे सभिनि जो। पहाड़ जहिड़ो दुख बि आहे। ॾिसी कलयुगी दुनिया खे भॻवान परिवर्तन करण आयो आहे। दुनिया में माण्हू एॾा सारा बॉम्ब शादी ठाहिनि था, दुनिया वारनि त सोचनि था भई एॾी लड़ाई था करनि, झगड़ा था करनि, केॾो ग़लति आहे, ईअं आहे, लेकिन परमात्मा जी नज़र में सभु कुझु सुठो थो थिए, सभु कुझु सही थो थिए। ये न लड़दा, ये सब ये न कंदा तो सृष्टि कीअं ख़त्म थींदी? पोइ ये सृष्टि दुख जी केसि ताईं हलंदी वञे? हिते न खाइण लाइ, न पीअण लाइ, न कुझु संबंध में सुख आहे, न शरीरनि सां सुख आहे, त ही सृष्टि ख़त्म थींदी तॾहिं त हिते स्वर्ग ईंदो न। त कोई त ख़त्म करण लाइ खपे न भई हिन सृष्टि खे। इन करे बाबा चए थो कॾहिं बि जीवन में न कोई बि दृश्य ॾिसो, कॾहिं बि हिन से जो ॾाढो बुरो थियो, छो कि असां त हिकु नज़र सां ॾिसंदा आहियूं, हिन ॿिनि अखियुनि सां ॾिसंदा आहियूं, लेकिन असांजी जेकी टीं अखी बुद्धि आहे न, असांजी बुद्धि सदा परमात्मा सां गॾु रहंदी न त हुन ॻाल्हि में कल्याण छा छुपल आहे उहो असांखे सम्झ में अची वेंदो। इन करे सदा पंहिंजी बुद्धि खे परमात्मा सां गॾु जोड़े करे हर सीन खे ॾिसंदा त हर सीन में कल्याण ई कल्याण, हर सीन में तव्हांजो सभिनि जो भलो ई भलो, भले ये सदा यादि रखो, भलो भई सुठो आहे। अगरि ये सोचो न भई सभु सुठो आहे त असांखे उहो सुठी ॻाल्हि बुद्धि द्वारा नज़र ईंदी। अगरि तव्हां बुद्धि में बुरो बुरो सोचंदव त बुरो बुरो ई नज़र ईंदो, पोइ असांजी बुद्धि जीअं त वधी न। लेकिन भॻवान चए थो सभु कुझु सुठो आहे, त भॻवान जहिड़ी सोच रखंदव तॾहिं त सभु कुझु सुठो नज़र ईंदो न। भई आत्मा से परमात्मा न थींदो, लेकिन आत्मा जी स्थिति, आत्मा जो गुण शक्ति सम्झ परमात्मा जहिड़ी थी वेंदी आहे। आत्मा पंहिंजे पीउ समान थी सकती आहे, लेकिन भॻवान न थी सकती आहे। लेकिन समान कॾहिं थींदी? जॾहिं जीअं भॻवान चए थो भई तव्हां ॾिसो हिन में सुठो ई आहे त तव्हां ॾिसण जी कोशिश करो। बाबा खे चयो बाबा तव्हां चईंदा हिन ॻाल्हि सभिनि ॻाल्हियुनि में सुठो आहे, हाणे मूंखे बि ॾेखारियो हिन ॻाल्हि में सुठो छा आहे। पोइ परमात्मा खे यादि करे हुन ॻाल्हि खे ॾिसंदव, वीचार कंदव न त तव्हांखे ॾाढो सुठो हुन में नज़र ईंदो। इन करे सुठो शब्द
कि हर ॻाल्हि में भलो आहे, हर ॻाल्हि में कल्याण आहे, हर ॻाल्हि में कुझु सुठो आहे। ये यादि रखंदव, बुद्धि में रखंदव तो सुठो सुठो जरूर नज़र ईंदो। अच्छा, मीठी मीठी सिकले जे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादगार और गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। संजीवी रूहानी माता पिता बाप दादा खे यादगार गुड मॉर्निंग और नमस्ते वरदान आहे। ऊंचे स्टेज ते रही प्रकृति जे हलचल जे प्रभाव सां परे रहण वारा प्रकृति जीत था। तो माया जीत था ठहिया आहियो। माया था कोई भी विकार बुराई या कंहिं भी परिस्थिति जे कारण असां परेशान थी वञूं त बाबा चए तो माया जीत त ठहिया आहे, लेकिन प्रकृति जीत भी अथव। ये पंज तत्व जेका प्रकृति है न, हिननि ते भी जीत पायो। छो जो ये ॾिसो प्रकृति भी ॾाढी हलचल कंदी आहे न। कॾहिं समुद्र जो पाणी पंहिंजो प्रभाव ॾेखारींदो आहे, कॾहिं धरनी भूकंप ईंदो आहे, कॾहिं हवा प्रदूषित थी वेंदी आहे, कॾहिं सीउ ज्यादा, कॾहिं उस ज्यादा, त माण्हू हलचल में अची वेंदा न। त हिन जे प्रभाव सां बि असांखे मुक्त थियणो आहे। हिन लाइ छा करणो पवंदो? सदा ये संकल्प करो, मां प्रकृति जीत आत्मा आहियां। प्रकृति जो कोई भी तत्व के कारण मां आत्मा हलचल में न अची सकती है। जी ये माया जीत अर्थात मां माया जीत आत्मा अर्थात कोई भी विकार बुराई कोई भी परिस्थिति मुझे आत्मा के हलचल में न लाई सकती है। तो माया जीत और प्रकृति जीत आत्मा है। सदा हर एक ॻाल्हि खे न साक्षी थी करे ॾिसो। साक्षी मतलब परमात्मा सां गॾु रही करे हर ॻाल्हि खे ॾिसंदव न त तव्हांखे खेल लॻंदो। सभु ॻाल्हि जीअं मूवी में या कोई पपेट शो या कोई अहिड़ी ॻाल्हि जो हूंदी आहे, पतो हूंदो आहे भई खेल ई आहे त हुनखे खेल जी रीति ॾिसंदा आहिनि। त भॻवान भी चए थो हिन सृष्टि ते खेल ई थो हले। तव्हांखे हाणे सुबुह खां राति ताईं हिन सृष्टि ते जो भी हले थो हुनखे खेल रीति ॾिसण जो अभ्यास करो त तव्हांखे ॾाढो मज़ो ईंदो। माण्हू छा कंदो हुनमें पूरो घुसी वेंदो। गुस्सो आहे, असां आत्मा परम धाम थी रहण वारी, असां हिन सृष्टि ते आया आहियूं पाठ वॼाइण खेल खेलण। असांजो असली घर मथे आहे। जीअं फरिश्ता सदा ऊची पहाड़ी ते ॾेखारींदा आहिनि, ये फरिश्ते समान असांजी स्थिति ऊची हुजे आत्मा जी। भई मां आत्मा हिन सृष्टि ते आई आहियां, कर्म करां थी, कर्म कंदी हुई मूंखे सभिनि जे लाइ सुठो सुठो करणो, सुठो सुठो ॻाल्हाइणो, सुठो सुठो सोचणो, वैसे सभु करे वापसि मथे परमात्मा वटि पंहिंजी बुद्धि सभु कुछ परमात्मा खे ॾेई छॾियो। भई अॼु सॼो ॾींहुं मां तव्हांजी यादि में तव्हां सां गॾु इहे कयो, हाणे तव्हां वठो बसि। त असांखे राति जो निंड भी ॾाढी सुठी ईंदी ऐं जीवन में हल्कोपन ऐं सुठो भी लॻंदो। मुंहिंजो ॾिस कंहिंजी कोई कंपनी या कोई कंहिंजे घर कमु करणु वेंदो आहे त हुननि खे कोई बोझ लॻंदो? भई हिननि खे त कमु करणो आहे, भई जो ॿुधायो कंदासीं, भई जो जीअं हो त पैसा वठी पंहिंजो जीवन में जीअं जींदा मस्तु रहंदा आहिनि। वही असांखे भी रोज सुबुह खां राति ताईं परमात्मा जी यादि में परमात्मा जे घर कमु करणो, ॿारनि खे संभालणो, राति जो सुम्हण खां पहिरियों परमात्मा खे सभु कुझु ॿुधाए करे हुनजी यादि में सुम्ही पओ। मुंहिंजो चइण सां ई माण्हू फसी वेंदो। मुंहिंजी जी जॻह तुंहिंजो चओ त सदा फरिश्ता रहंदो। स्लोगन पंहिंजी श्रेष्ठ वाइब्रेशन सां सर्व आत्माउनि की सहयोग जी अनुभूति कराइण ही तपस्या है। वाइब्रेशन मतलब ये किरणी, ये सूर्य किरणियूं ॾींदो आहे त गरमाइश थी वेंदी आहे न। ये असांखे भी जेतिरो असां परमात्मा खे यादि करे संकल्प कंदासीं न त सभु शांत आत्मा आहियूं, सुखी आत्मा आहियूं, शक्तिशाली आत्मा आहियूं। त असांजे आसपास हिकु औरो ठही वेंदो आहे, हिकु उहो वायुमंडल ठही वेंदो जी गरमाइश थी वेंदी आहे न सूर्य जी किरणियुनि सां। ईअं असांजे आसपास शांती प्रेम ख़ुशी आनंद जे
वायुमंडल ठही वेंदो। इन्हनि सां असां जाॾे बि वेंदासीं, जिसां बि मिलंदासीं त सभिनि खे ॾाढो सुठो सुठो लॻंदो। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।